त नमस्कार, जय जोहार संगवारी हो। The sings hotel present Chhattisgarh TV में आप सब झन के स्वागत है। संगवारी हो, अभी हमला देखे ला मिलत हे जतका भी मूवी है अउ अवइया जतका भी मूवी है, ओमे सब नया नया कलाकार उभर के आत हे, ओमे एक से एक कलाकार उभर के आत हे, जेमे आप मन ज्यादातर कलाकार देखहू जो सोशल मीडिया से उठ के आए हे, जेला जनता मन, हम सब लोगन मन इतना प्यार देन, अब सब जो है मूवी बनाए में लग गए हवे, जेमे बहुत सारा मूवी जो है 2024 में आने वाला है। तो एक एक करके मैं सब मूवी के बारे में बता देता हूँ संगवारी हो। जो सबसे पहला मूवी है, वो मूवी के नाम है लगन बिहा के। हाँ संगवारी हो, ये मूवी के पोस्टर रिलीज हो गए हवे और एकर कास्टिंग में हवे पकलू। पकलू ला आप सब झन तो जानते हो, जो यूट्यूब में आप सब झन ला हंसाया गुदगुदा के काम करते हैं। और वो पकलू जो है बहुत ज्यादा पॉपुलर है हमर छत्तीसगढ़ में। ओकर ये पहला फिल्म हावे जो बड़े पर्दा में दिखने वाले हावे और वो फिल्म जो है 2024 में रिलीज होने वाला है। तो एकर स्टार कास्टिंग की अगर बात करूँ तो पकलू हावे और एकर हीरोइन हावे तिरांजलि गोस्वामी और एकर डायरेक्टर हावे राजेंद्र बालक और एकर प्रोड्यूसर हावे किशोर बंजारे। तो संगवारी हो, पोस्टर देख के तो लगत हावे कुछ नया कहानी होही, कुछ हट के होही। वैसे ही हमर छत्तीसगढ़ी फिल्म जो है वो अब नया नया कहानी लेके, नया नया चेहरा लेके ऐसे बहुत ही खूबसूरत फिल्म बनात हावे। तो उम्मीद है ये फिल्म भी बहुत ही खूबसूरत बनाए होही। एकर पोस्टर तो रिलीज हो गए हावे और ये फिल्म आप मन ला 2024 में आप मन ला देखे ला मिलही। तो जब भी एकर डेट के कंफर्मेशन होथे तो आप मन ये चैनल विजिट करके देख सकत हो। और दूसरा जो फिल्म है वो अभी नवंबर पे ही रिलीज होने वाला है, जेकर मेन लीड रोल में दिखने वाला है अनुकृति चौहान। अनुकृति चौहान जो छत्तीसगढ़ के वो हीरोइन हावे जो बहुत ज्यादा पॉपुलर है, आप सब झन देखे हावो, अपन एक्टिंग से हम सब झन ला अपन ओर आकर्षित करते हैं। तो वो फिल्म जो है अभी नवंबर में 24 नवंबर 2023 को रिलीज होने वाला है। फिल्म के नाम है नोनी के अनहोनी और इनमें कास्टिंग के बात करो तो एवरग्रीन विशाल, अनिल शर्मा और संजय महानंद हावे। नवंबर में रिलीज होने वाला है फिल्म जो है। अब देखथन ये नोनी का का अनहोनी करने वाला है। वैसे तो एकर जतका भी एकर फिल्म आए हावे वो सबके सब तो काफी धमाकेदार रहिस हे। अब ये नोनी आगे का अनहोनी करथे, आप मन जरूर अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देख सकत हो। और ये फिल्म के प्रोड्यूसर हावे होमन देशमुख और एकर डायरेक्टर हावे गौरव रत्नाकर। तो आप मन भी फिल्म देखे बर जरूर जरूर संगवारी हो, 24 नवंबर 2023 को नोनी के अनहोनी। अब वीडियो में हमन आगे बढ़थन संगवारी हो। संगवारी हो, आप मन करण किरण ला तो जानत हो। करण किरण वो दोनों भाई बहिनी जो एक गाना से वायरल हो रहिस हे और आज ना जाने कितना सारा एल्बम सॉन्ग मन बना चुके हावे। तो एक चीज देखे हो कि करण किरण जो है वो ज्यादातर ओकर गाना जो है, ज्यादातर नहीं, अभी पिछले कुछ साल से ओकर पूरा गाना एवीएम चैनल में ही रिलीज होथे। तो ऐसे काबर होथे? तो संगवारी हो, आप मन ला बता देता हूँ कि करण किरण और एवीएम के बीच में एग्रीमेंट होए, डील होए कि आने वाला कुछ साल तक के दोनों साथ में ही काम करही और ओकर पूरा एल्बम जो है वो एवीएम में ही रिलीज होही। तो अभी करण किरण जो है, अभी नवरात्रि चलत हे, तो नवरात्रि में बहुत सारा गाना बनाए हावे और आने वाला समय में भी बहुत सारा गाना बन गए हावे, जेकर पोस्टर भी लॉन्च हो गए हावे और वो गाना भी रिलीज हो जाही। अभी नवरात्रि चलत हे, तो नवरात्रि में बहुत सारा दोनों गाना शूट करे हावे, बहुत सारा रिलीज भी हो गए हावे। तो ये कारण रहिस हे कि एवीएम और करण किरण दोनों साथ में ही काम करत हे और ओकर पूरा एल्बम जो है वो एवीएम में ही रिलीज होथे। तो दूसरा गाना के बारे में बात करथन। अभी नवरात्रि में ही एक दूसरा बहुत जबरदस्त गाना आए हवे। वैसे तो दुकालू यादव जी ला हमर छत्तीसगढ़ के जस सम्राट कहे जाथे। ऐसे बहुत सारा कलाकार जो है हमर छत्तीसगढ़ में नया नया चेहरा, नया नया कलाकार उभर के आत हे, जेमे से राजनांदगांव के ही एक कलाकार हावे, जेकर गाना अभी नवरात्रि में ही रिलीज होइस हे, जेकर गाना के बोल हे हे महतारी मोर। इतना खूबसूरती से ये गाना ला फिल्माए हावे और ये गाना बहुत ही मधुर है और ये गाना ला मैं भी सुने हावो, इतना अच्छा लगिस हे। आप मन भी जरूर जाके गाना ला सुनू। ये गाना जो है वो सत्यम वर्मा ऑफिशियल यूट्यूब चैनल में हावे, तो गाना ला एक बार जाके आप मन जरूर देखू। और तीसरा गाना जो है संगवारी हो, हिमांशु यादव जो अपन इंस्टाग्राम पोस्ट करके बताए हावे कि ओकर नया गाना आने वाला है, जे गाना के नाम है गुलाबी गुलाबी। ये गाना जो हावे डीजे अंशुल नगरी के यूट्यूब चैनल में आने वाला है। तो एक बार फिर चलथन संगवारी हो हमन एक नवा मूवी के तरफ, जेला पिछले वीडियो में बताए रहे हावों, मोर छइयां भुइयां 2। सतीश जैन जी हावे, वो अपन नया पोस्ट करे हावे, मेरे दो अनमोल रत्न। हाँ संगवारी हो, वो फोटो में दिखाई देथे, जैसे कि आप मन फोटो में देख सकते हो कि सतीश जैन जी ऊपर बैठे हावे, ओकर एक साइड में मन कुरैशी जी बैठे हावे, एक साइड में दीपक साहू जी बैठे हावे। तो एला देख के तो पूरा क्लियर हो गया हावे कि दीपक साहू और मन कुरैशी जो है मोर छइयां भुइयां 2 के लीड रोल में हावे। और ऐसे बताया जाथे कि ये फिल्म जो है मार्च अप्रैल के आसपास जो 2024 में रिलीज होने वाला हावे। एकर हीरोइन हावे एल्सा गोस्वामी और दीक्षा जायसवाल भी बताया जात हे। हीरो तो कंफर्म हो गया हावे और एकर फिल्म के शूटिंग जो है कसडोल में चालू हो गया हावे। हाँ संगवारी हो, अब बात करथन शॉर्ट मूवी के। और एक बहुत ही अच्छा शॉर्ट मूवी जेकर नाम है जान लेबे का। और ये मूवी के टीजर जो है वो रिलीज हो गया हवे। ये शॉर्ट मूवी हरे जो साहू प्रोडक्शन के यूट्यूब चैनल में आप मन ला लिंक मिल जाही। ये टीम भी बहुत अच्छा काम करत हवे, बहुत नया नया 10 मिनट 15 मिनट के वीडियो लेके आथे और आज की यूथ ला लेके और नया चैनल लेके काम करत हवे, जेकर नया कॉन्सेप्ट और नया कहानी हवे। तो आप मन भी जाके जरूर देखो। चैनल के नाम है साहू प्रोडक्शन। तो ये रहिसे संगवारी हो आज के हमर नवा नवा वीडियो, और ऐसी ही नवा वीडियो देखे बर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखू, ज्यादा से ज्यादा शेयर करू, ताकि ज्यादा से ज्यादा लोगन हमर से जुड़ पाए, नया नया ओमन ला भी जानकारी मिलते रहे और वो भी मन जो है हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला देखे और हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला बढ़ावा दे। अब हाँ, एमे से कौन से ऐसे फिल्म है जेकर इंतजार आप सब झन रही, कमेंट करके जरूर बताहू। मोला तो मोर छइयां भुइयां 2 के इंतजार बहुत बेसब्री से है, जैसे ही लगही मैं जाके फर्स्ट शो ही देखने वाला हूँ। आप मन ला कौन सा मूवी के इंतजार है, आप मन भी कमेंट करके जरूर बताहू। और ऐसी ही नवा नवा जानकारी बर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नवा नवा जानकारी बर और ऐसी ही नवा नवा फिल्म ला जाने बर हमर चैनल ला सब्सक्राइब करू और शेयर करू। और कैसे लगिस हे हमर ये वीडियो, कमेंट करके जरूर बताहू।